संगवारी। रामा सिया रामा। जनम जनम के रंग हमारी, रामा सिया रामा। हरौं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। हरौं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कहे लगे मैं साथ, हाँ, संत मन बताए लगे मैं कसम खा के बइठे हंव बाबा। जनम जनम ते रगरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। मैं शादी हों केवल शिव जी सन, अउ शादी नहीं होही नी, त कुंवारी रहि जाहूं बाबा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, तो कसम खाए हे जी। कहे लगे, बेटी, हमन ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, अब चल तोर पिता के घर में। सही कथो बाबा, कथे हो। तब तो हिमांचल स्वागत करिस साधु मन के। आव, आव महाराज, आव। संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावर। कहे लगे राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? पार्वती ला शंकर जी बर मांगे ला आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बेटी शिव जी बर मांगे ला आए हन किहिस ना, हिमांचल खुश हो गे। इही बात ला नारद बता रिहिस महाराज, हे नी? जनम जनम, हाँ, के जोड़ी वह नारद बताए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कइसने जोड़ी? जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने पति तोर बेटी के भाग में हे कहिके नारद ह बता रिहिस हे। अब वो शिव जी बड़े जोगी कोन होही ददा? प्रेम से बोल शीतला मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आन। कथे, ले ठीक हे भाई, ऐलान कर दिन साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल के नगरी में ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? पार्वती के। कई झन कथे, अभी ले कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की लागथे। कभू दिन ले फल दान करहू ते कहा। काबर वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, एक दोना नी हो जाथे। लइका देखे रथे, देन दई गुड़ कथे, चुपे रह दो कहा बिना चाहा बनाबोन कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले, हमर गांव में इहां गुरेच नी खाएन थोरे जाना। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। सावन के महीना शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय। ये दे 18 फरवरी के होइस नी। शिव जी अउ सती के शादी, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना में दादा। तब एकर सेती सावन महीना में ला उत्तम माने। सावन महीना अब मन भावन, भादो में भजो में देवता चघा दूं मैं। नी भजही देवता चघही, सब ल भजन करना हे। हाथ ऊपर जोरदार। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम बोल दुर्गा मैया की जय। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता जी पार्वती मैया, ओकर सुंदरता ल कोन पाही? हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। हाँ, आजकल कहाँ पाबे, मेकअप करे मर गे। वह डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, जा ना शहर में ते हम मोट के अभी रेंगत होही। खाना खा लिए, कतनी खाई दू खाई, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर ल काट डारथे, हाँ, देख। हम देखेन तेला कहाथन, ई फबही ते गा। छोकरी अउ छोकरा एला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल एला मुड़ देथे। अब मुड़ दी ती मुड़ दी सुहा, ए ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगाई ते रंगाई जी नहीं जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, ओला अइसे एक बेर हनो निकलथे। ओला लगा के चले जात रथे। उसने देखथों त कह देथों, "घुदे रे रणचंडी दई आथे।" मैं नहीं कहा गा मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। फब जाते का ना मेकअप, जोरदार फबे बहिनी ते मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिटबिट ले कारी अउ गुलाबी ल पोत दिही त, अउ लहू चूके सही नहीं दिखही जी। तब फब जाते का नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। पार्वती अति सुंदरी हे, साधु मन तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मन, सम्मार के बरात, अउ वापस आए लग गे ददा कहाँ? कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रोशनी, हाँ, डेंटल क्लिनिक एवं चिराग मेडिकल श्री नारायण की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण tent house and DJ sound Umesh, हाँ, डिस्को लाइट वाला भैया, ग्राम हसुआ, जिला बलौदा बाजार से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। साहिल साहू, हिमांशु साहू, हाँ, हर्षद साहू, हाँ, बरपाली साहू ट्रांसपोर्ट, बरपाली, 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। लक्ष्मी प्रसाद साहू डॉक्टर मटिया से, हाँ, झुमका वाला 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, क्षितिपाल साहू, हाँ, नवरतन साहू, समस्त ग्रामवासी, हाँ, नरधा द्वारा, हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अध्यक्ष, हाँ, welcome group मटिया, गुलशन प्रेमी की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कका भतीजा मतिहारी वाला, हाँ, भंडोरा हे का? भंडोरा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रमोद फैंसी कसडोल वाला की ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दशरथ राम साहू सेल्समैन, सेल्स, हाँ, कसडोल, 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नोमेश ज्ञानी कर्तव्य, हाँ, इंकर मन के ओर से, भगवान एम्बुलेंस वाला मन के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर संत मन कैलाश कैलाश पर्वत पहुंचे लग गे, हर हर महादेव। शिव जी कथे, "आव, आव।" हाँ, काम होगे बबा? कथे, "कइसे नइ होही जी?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी अति सुंदर हे महाराज। अउ हमन दिन तिथि धर के आगे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात, सावन के महीना। शिव जी कथे, "भइया, शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू नहीं, तिही दिन मैं मउर बांधहूं।" हाँ, अतका सुनिस देवता मन गन मन ल कहे लग गे, "कस जी, खर्चा ल हमन करत हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबोन," किहिन। मड़वा डार दिन गा, डारा वाला मड़वा, वो आजकल वो समियाना वाला नहीं, दंदियाए वाला। हरियर के प्रतीक हे वो, मड़वा डारना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मड़वा डार दिन, रात के होगे अंधियार, उहां कहां इसने हलोजन पाबे? कैलाश में कते ट्रांसफार्मर खींची मारे बर, उहां लाइन वाइन नहीं हे। कइसे करन यार, अंधियार होगे। कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाव, अउ मनी ल उलगही तहन अंजोर होही।" एती देखना वो सांप निकले हे, हम तेल देखथन, बड़े बड़े मनिहार सांप। अउ मनी ल उलग दिन गा, अउ मनी ल उगली तब बड़े बड़े मनिहार सांप, एको कनी थोरे, चारों मुड़ा मनिहार सांप बइठ गे, अउ मनी ल उलग दिस ते अतका अंजोर होगे नहीं, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी। देख न भइया, कथे, "तोर ऊपर झपाए बर मरत हन, दिखतिस ते।" कइसे? त कइसे करन? जादा अंजोर घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो एक्सीडेंट होथे, ओती ले हाईवा आथे, ओती ले पिकअप जाथे। ये कथंव का ये होई तो। कइसे? हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेंसा गे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तैं नेत्र सही जाय, ततकी प्रकाश ठीक हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त बड़ अंजोर होगे यार, कथे एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही तो लीलही, आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले किहिस गा। उही होय लग गे ददा, रग बग, रग बग। वो लीले चम ले अंधियार, उगलत देरी अंजोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही देख के